खाबे पीबे ना तहने ठंड के दिन में अब्बड़ नींद तलोक लगथे। अरे आ गे जी डॉक्टर घर ले। अरे डॉक्टर मेर गे रहेस त का कहिस हे? अरे वो का कही, दू ठा सूजी गप गप मारिस हे, अउ गोली दवाई दे हवय, खाबे ठीक हो जही, अइसे कहिस हे। अउ हल्का भोजन करे ल कहिस हवय। फेर मोला ये समझ नहीं आथे कि हल्का भोजन काला कहिथे तेन साले ला। अतको बात ते समझ नहीं पाथस जी। पानी से हल्का माटी, पानी माटी म घुले लग जथे। हाँ। पानी से हल्का तेल, पानी म तेल तैरे लग जथे। हाँ। अउ तेल से हल्का पूरी भजिया, पूरी भजिया तेल में उफल जथे ना। तोला डॉक्टर अब पूरी भजिया खाय ल कहा जी। हाँ? का? अब कल ले बनाहूँ पूरी भजिया अउ उड़ाबो तबियत के धज्जिया। अरे, नींद लगत हे भाई, मैं सोवत हूँ। तो ज्यादा थक गए हो तो गोड़ दबा दो का जी? नहीं भाई, गोड़ हाथ ले मत दबा, एक गिलास पानी ला दे। तो ऐसी तैसी तबियत मोर खराब हो तो।